ए मैडम, रउआ सानिया मिर्जा के कुछ लागी ले का? ऐसन का खास बात बा हो? राउर नथुनी देख के ऐसन लागल हा कि रउआ वहाँ के कुछ लागी। अखबार में बतलाही कितना डूबल बानी तोहरा प्यार में। गजरारी नैना के कुरबा बन मरे ला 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 ला। सानिया मिर्जा कटना दुनिया जान मरेला। सानिया मिर्जा कटना दुनिया जान मरेला। सानिया मिर्जा कटना दुनिया जान मरेला। कौशल बदनमा हटे हटोलो से नहीं ध्यानमा। चढ़ल जवानी बा कौशल बदनमा हटे हटोलो से नहीं ध्यानमा। और गुलाबी गाल गजब के सन मरे ला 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 ला। सानिया मिर्जा कटना दुनिया जान मरेला। सानिया मिर्जा कटना दुनिया जान मरेला। सानिया मिर्जा कटना दुनिया सन कहबेला मनवा पागल हो जाइब हो तोहरे करनवा। मिनी स्कर्ट सन कहबेला मनवा पागल हो जाइब हो तोहरे करनवा। गोर गोर टंगरी सुलाई मन मरे ला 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 ला। सानिया मिर्जा कटना